खराब माटी हो रही अपनी भूंडली जो कहा करवाए। देख ले, उस रिंगटी ने 2 दिन हो गए घर ना बड़े, और उसने कोई कहनिया कोना। अगर हम घर ना भी चले जावांगे ना, तो 70 बार फोन कर लेंगे, कद आओगी, कद आओगी, बेबे, कद आओगी। बहू हाँ ने, जै आप ही नौकरी करा, तो माँ के आते पित्ते बळ ज्या, सांस कोनी आवे माँ ने। अरे बेटी 2 दिन तै जा रही चाहिए, 5 दिन भी घर तै बाहर रह जाएगी, तो भी आंगली कोनी उठण दे। जबे तो कहा करा, बेटी में अर बहू में यो ही तो फर्क होया करा। अपनी बेटी तो लागे प्यारी, दूसरे की बेटी लागे इन्ने खारी। अरे बेबे, वो ब्याह तै पहले कहने की बात हो कि जी हम पढ़ा देंगे, हम लिखा देंगे, ब्याह पाछे वो बुआरी पोंचा अपनी बुढ़ंगड़ का एक बार भी मुंह मत नू ना लिकड़ी, कोई सी पढ़ोगी के थम? अगर थम भी नौकरी कर लियो, पढ़ लिख लियो। क्या ना, उसे ना काम में लगाए रखा है, बस काम चाहिए इसने। और नू ना बेरा सुनीता, देख, चाहे उसने कितनी पढ़ा ले, कितनी लिखा ले, आखिर में जाके ना, वा भी दूसरा घर में भांडे मांजेगी, ठीक? और मन्ने तो बेरा माँ का, जब मुंह के ऊपर पड़ेगी ना, जिद बेरा लगेगा माँ ने। चुगली होगी हो तो घर कानी डिग ल्यो, अक आड़े रैली काढूं। शर्म ना आंदी थमने? वा मेरी छोरी सै, अर थम ओड़ तै लागी थी पटर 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 पटर, थारी तो एक एक हाथ लंबी जबान सै। माँ, अच्छा कोनी होंदा। रहण दे, मीठी भी जली तू, सूधी छिपकली। तो या बात तो माँ सच्ची है, ले इब चाहे मुंह पर कुहा दे अगर सुने ली तो। अरे गाल में ठोडी लागेगी जाके। तो एक बार भी तम थारी मेरी छोरी के बारे में के कहे है? 2 दिन बाहर रहेगी, फलाण कर दिया, धकड़ कर दिया, मुकड़ कर दिया। करे किमे कोनी। फांसी टांग रखी सो तम, घर का धंधा कर देण, रो तम अपना आगे पाछे ने। तम भी किसे की छोरी होगी, थारे भी माँ बाप ने लाड करे होंगे, तम भी पढ़ाई लिखाई होगी। हम बस इतना कहा कि अगर उसने मुंह काला करवा दे तो तेरे बेटे जीण तो के कहे है? काट ल्यांगी जबान ने, जे यो शब्द हट के तेरे मुंह में तै लिकड़्या तो। माँ। माँ, इसका कहने का मतलब यो कोन था, नू था कि छोरी है, उसने फोन। घणी सपोर्ट रह गई तू, हैं? मन्ने ना सुनी हो ना, जब तो मैं न्यू कह दूंगा कि मेरी बहू भली बहुत सै, पर तम। हाँ, दुरानी जिठानी तो दुख बांडे लिया करे, इसका मतलब यो ना होता तम चुटले पाड़ो। कीड़े पड़ रहे थारे दुख ने। हाँ, गली का में बहुआं ने पिट्टो, यो अच्छा काम है। डिग ले, दूसरा ना लग गया था। डिग ले अगने, घर ना चली जाओ। अच्छी तो अरे मैं कोनी आवे, मेरे रैपटे तो दिखे गाल में, आ खाली पटर पटर सुनदी कोनी किसे ने। बात तो सही कहू है बहू, मेरी ये गलती है। छोरी नू देखना चाहिए कित जा रही है, 2 दिन हो गए गई ने, फोन ना ठांदी और ना उन्हें करया। कदे किते यारी प्यारी बात ना हो जा, या आकड़ सारी धूड़ में मिल जा कदे। बेरा ना के बात सै। ओए, क्यों सुन्नी हो रही सै? और किस तै बतलाण लाग रही एकली एकली? तै बतलाऊं थी स्याणा, तमन्ना ने तीसरा दिन है घर तै गए, ना तो फोन करया और मन्ने फोन करया था ना ठाया। के बेरा, ये के बात सै अर कद आओगी? रे फोन कोन ठाया, बात कोनी करी, या कोई बात सै? छोरी की जात सै वा, अर तू के ध्यान रखे सै? बेटी की तो माँ होया करे सै, अर मन्ने भी ना दिखी वा 2 दिन तै। मन्ने तो न्यू कह गई थी, माँ मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ और टेम लाग जाएगा, इबे मन्ने के बेरा कितना टेम लागेगा। अरे टेम लाग जा, ड्यूटी तो दिन में करे सै, 5-6 बजे तो फोन करके नू बता दे, अगर मैं कोनी आण पाऊँ, कम से कम चिंता तो कोन रहे। स्याणा सही कहो थम, मैं तो नौकरी के चक्कर में इतनी बावली होगी कि छोरी ड्यूटी पे जा है, अपने आप संभाल लेगी, और मैं माँ वाला फर्ज भूल गई थी। तू तो सब किमी भूली बैठी सै, अर मन्ने सुनी सै, तू बाहर न लड़के आई सै, किस तै लड़के आई सै, या बता मन्ने। वो बहू है आऊँ थी बाहर तै, और बात कर दी आऊँ थी तमन्ना के बारे में, मेरे पे बर्दाश्त ना हुई, मन्ने धमका दी, एक एक थप्पड़ भी मार दिया। थप्पड़ मारया करे, और वो भी गाल में, शर्म आओ तने? अरे अपने घर की बहू सै वे, इज्जत सै अपनी। गाल में जिक्र करे थी, कोई और सुना तमन्ना के बारे में तो के कहे? आराम तै ल्याके, घर ने ल्याके बिठा के आराम तै समझा दे यार। अक भाई नू, अर एक बात बता, बहू भी के झूठ बोलना सै, सच्ची बोलना सै। अरे इतने दिन बालक बाहर रहेगा तो कोई भी कह देगा। थम फोन करके देख लो ना, जे तमन्ना ठा ले तो मेरी भी बात करवा दियो, न्यू भी बेरा पड़ जाएगा कद आओगी। अरे मैं आप पे बात कर लूंगा। अरे फोन धरया है बैठक में, फिर तू के करण लाग रही सै? ना तेरी तो बेटी संभले, ना तेरी तो बहू संभले, के करके, के करेगी तू? करे सै मुंह ना आगे पाछे ही पे। चली जा, मैं करूँ हूँ बात दिखा। जमा चिंता फिकर कोनी, मुँह लोगां सर पर चढ़ दी हांडी जाएगी, बेरा कोनी क्या ही का। आइए, स्वागत है। आरती की थाल ल्याऊं जीजी? के बात होगी भाभी? के बात क्यों कोनी हुई? मेरा गाल पर चसेड़ा दीवा कोन दिखता थमने? तेरी माँ की लागी होड़ी आंगली कोनी दिखती? एक बात बताओ, नौकरी तो थम करो और भुगतां हम भुगतां, क्यां तै? फिर मन्ने क्यों सुनाण लाग रही है? किमे कांड करया होगा जब माँ ने थप्पड़ मारा होगा। तो तू करै ना बेबे, नौकरी का नाम लेके तू दो-दो दिन घर तै बाहर रहवै है। और अगर मैं सुनीता इस बात पे जिक्रा भी कर ल्यां तो माँ म्हारै मारण चढ़ जा है। सही मारै है ना, नौकरी के न्यूए बातां तो हो जा है, अर ना इतनी कने कि मैं रोज की रोज आड़ै आ जाऊं, तो रहूं तो गी ना बाहर ए। बेबे, तू बाहर रहवै है, तू 6 घंटे की नौकरी करै है और तन्नै उसकी तनख्वाह भी मिलै है। इब तू न्यू बता, मन्नै अर सुनीता नै इस घर में ब्याह के कै साल हो गए, हम दिन रात काम करां, रात नै 12 बजे सोवां, सवेरे 4 बजे उठां, हमनै कोई तनख्वाह ना मिलती इस काम करण की, बल्कि गाल और मिलै है ऊपर तै। तो तू न्यू बता, नाइंसाफी कोनी? बिल्कुल है, सरासर नाइंसाफी होण लाग रही है थारी गैल। जद्दे तो मैं आड़ै कोनी रहंदी, ना मैं ब्याह कराणा चाहूँ, ना मैं बाळक पैदा करणा चाहूँ, अर ना मैं घर बसाणा चाहूँ। मैं रहणा चाहूँ अकेली, अपणा आराम तै खाओ, कमाओ। तो बेबे, अगर अकेली रहणा चाहो तो फिर परमानेंट बाहर रहण लाग जा ना। यो के होया अक दो दिन आई अर चार दिन फेर बाहर? तन्नै बेरा है म्हारे मन में के-के ख्याल आवैं तेरे प्रति। मन्नै न्यू बता भाभी, तन्नै दिक्कत माँ तै है अक थम काम करो घर में, इस चीज तै दिक्कत सै, मेरे तै दिक्कत सै, मैं बाहर जाऊं हूँ? हमनै दिक्कत इस चीज तै है कि माँ नै तेरे तै पूरी खुली छूट दे राखी है अर हमनै माँ बोलण भी ना देती। के बात भाभी, क्यां तै चिढ़ रही है इतनी मेरे पे? तेरी माँ नै छूट ना दी के खुली ब्याह तै पहल्यां? अगर इतनी खुली छूट देती ना तो हम भी नौकरी लागे पाते, लेकिन घर क्यां नै सोची ब्याह ठा के घर बार की कर द्यो। न्यू ना बेरा था ना उठा के ना अपणी बेटी तै तो खुली छूट मिलेगी अर हमनै ना मिलै। अर तेरी माँ नै भी कही थी कि मेरी बेटी कै बरोबर पढ़ाऊंगी नै। फेर माँ तै बात कर, मन्नै के सुणाण लाग रही है? बात कड़ै तै करूं, बोलते मार दे है। बढ़िया है, तो थारी बरगियां के साथ यो ही होणा चाहिए। थारी बरगी के मतलब होया, बहू है इस घर की। ये कोई इज्जत ए कोनी, वैल्यू ए कोनी, कोई बहू ए ना समझता, ना कोई भाभी समझता। सही कहे या भी, सही बात मार के गई है। हम सां ए बेइज्जती करवाण के लायक। जै चार आखर ढंग से पढ़ लेते, ना स्कूल में बैठ-बैठ रोटी खाते, जै क्लास अटेंड कर लेंदे तो हम भी नौकरी लाग जांदे। क्यां नै आधी छुट्टियां में भाज के आंदे नी इमली दीवारां तै बात करै है के इबे? आऊं सूं। इब इसनै द्यो परांठे बणा के नै, चिकली सी। ओम श्री श्याम। माए, ए माँ, के सांग मचा राख्या है यो? बेटी, सांग तो तन्नै करवा राख्या है। न्यू बता, कै दिन हो गए तन्नै गई नै? ना तो तू मरी खुरी का मेरा बेरा लेवै, अर ना तू आपकी बतावै। जाए पाछै इस तरह हो जाए है, जणू घरां तेरे को माँ न को भाभी न को बाबू न को भाई। है तो माँ मेरे सब किमी, अर याद भी भतेरी आवै है, पर फोन कोनी करया जा मेरे पे। क्यों? बेरा है क्यों? ज्यूकर घर में बड़ूं हूँ, 70 प्रकार की टेंशन दे दे हो, न्यू ही फेर फोनां पे लागी रहो थम। ये तो घरां आणा तो जरूरी सै, अक वो भी कोनी आणा? कोन्या जरूरी, आगे तो मैं यो भी ना समझती, घर में बड़ती तो 70 बात सुणा दी भाभी नै मेरे तै। फेर तो तेरे बाप नै कह जाइए, न्यू कह ओड़ै रूम लेऊंगी मैं, और ओड़ै रह्या करूंगी, ओड़ै ड्यूटी करूंगी। हाँ, तो रूम तो ले ही राख्या है, जद्दे दो-दो तीन-तीन दिन डट जाती हूँगी। फेर तो बेटी मन्नै और ले चल ओड़ै तेरले रूम में, मन्नै ये लोगां के ताने तो कोनी सुणने पड़ेंगे। बेरा तेरे बारे में के-के कहवैं लोग, भाज ज्यागी अर ब्याह करवा लेगी अर आवै कोनी, के बेरा के-के करै है। तो माँ लोगां का काम सै बोलण का, भोंके जाण दे, और तो किमी बस का सै कोनी, झूठा साचा करण तै मतलब रहवै है बस। ए बेटी। अर तू इनकी बातां में आ जा है। मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, पर मैं के करूं, न्यूंदा-न्यूंदा तो चिथड़े पाड़ण लाग जे है, उन्नै के जवाब देऊं? सुणे मत ना, सीधा थप्पड़ मारे, सुणे ही क्यां तै, इतना बोलण का मौका ही मत ना दे, आपे ना बोलेंगी। सै के मेरी इतनी औकात है, अक मैं किसे के सामने बोल पड़ूं? मैं तो एक बोल बोलूं ना तो मन्नै तो चार जवाब मिले हैं, और ऊपर तै तेरा बाप कसाई। औकात क्यों कोनी माँ, क्या चीज की कमी है? न्यू बता, तेरी बेटी नौकरी लाग रही, पैसा की जगह पैसा रह्या, घर की जगह घर रह्यो, फेर? ए बेटी, तेरी एक कमी है, तू ए मन्नै ना दिखै ना, जिद साची कहूँ, मन्नै किमे भी ना दिखै घर में, मैं किसका घर रहूँ? माँ, इब तो मैं दो दिन, तीन दिन न्यू आ जाया करती, इब मैं आया करूंगी एक सप्ताह में, और टेम लागेगा तो, नहीं तो फिर महीना पे गई बात। अपणा मन नै डांट लिए और समझा लिए, और ये जब बोले ना फालतू तो मुंह नै तोड़ दिए। किसी बात करै बेटी, किस-किस का मुंह बंद करूंगी मैं? हद है भाई माँ, या बात भी मैं बताऊं के तन्नै? एक कुंवारी छोरी बाहर रहवै एकली, लोग जीण देंगे के? दुनिया की छोरी रहवै बाहर, कोई पढ़ाई खातर, कोई नौकरी खातर, कोई क्या खातर, ठीक है? इतनी ना सोच्या कर, आजा, गाम में रहवै जब तन्नै इतना ज्ञान कोनी, जद इतनी बात सुणा दे मन्नै, नहीं समझ है मन्नै। तू तेरे मन की करेगी, मेरी क्यां नै सुणै थी? अर्जु, ए सुनीता। भाई तू? ए बेबे। हाँ रे। कित जा तू? यो सूरज किन्नै हो गया आज? के बात है? बात के, तन्नै तो फोन फान करने भी बंद कर राखे हैं, आणा तो बहुत दूर की बात है, कई दिन में दिख्या। ए फोन फान किसा करूँ था बेबे, बिजी इतना हूँ, तन्नै बेरा बाड़ी, पाँच-सात बाळक सैं, उन्नै स्कूल साकूल में घाल घूल के, रोटी पाणी खुआ के, छोड़ के फेर आया सूं। पाँच-सात बाळक हैं? अरे तेरा कौन सा ब्याह हो रहा जो पांच सात बालक हैं? अक ब्याह करवा लिया, बाहणा तै बताणा जरूरी भी ना समझा के, ब्याह भी करवा लिया, पांच सात बालक भी कर लिए थमने। देख, शर्म तो कोनी आंदी, अपणा मुंह तै या बात कहंदड़ी है ना? हैं? तो तन्ने कही है भाई। नहीं, तन्ने के बेरा कोनी, तेरा भाई रांडा सै। ससुरा की बैग बैग सै बस, इन्हें ठा के किते चल्या जा, कोए रोकणिया सै? तो झोली धणिया को, अरे कित जा सै? आड़ा भी कई दिन में आया है तू। बाहणा कै जाया भी करया करे, राजी खुशी भी पूछ्या करे। तेरी ओड़ की बेशक बाहण मर जाओ। बाहण तो मेरे ओड़ तो मरी बराबर सै। ये बना, घणा ना बोला, नी तेरे रैपटे धर दूंगी। कदे न्यू सोचता कई दिन में तमने कदे न्यू सोच करी है, अक मेरा भाई रांडा सै, ब्याह कोनी हो रह्या, इसका रिश्ता करवा द्यां, ब्याह करवा द्यां, न्यू करवा द्यां? नहीं, ससुरा आंदा जब भी फाचट मार दें बीच में, हैं? हाँ, के बात सुण कोनी तारे? तेरी यही तो बात है, तेरी यही तो बात है। काल ने मैंने रिश्ता करवा दिया, तू तो सासू बन जाएगी उसकी, है ना? अरे, ताने मारेगी। पां धो दो। तीसरा दिन आड़े खड़ा रहा, मेरी भाण की सेवा करण ते। बता बेबे के चाहिए, बता बेबे के चाहिए। चल, नींबू पानी पीऊंगा, ठंडा पीऊंगा, क्यों बरड़ाण लाग रहा, करवा लिए ब्याह। चा मारेगी। इब्बे बंध्या बैठा तू, ब्याह ना हो रहा, जब्बे ना जात पूछता म्हारी ब्याह हो जाएगी, आगी वा लाल लुगड़ा आली, तू तो बाहणा ने भूल जाएगा कि मेरे बाहण भी है। रहण दे, टोंट मारण दे, पर ब्याह तो करवा, फिर देखिए। आऊंगा कि ना आऊंगा? मंदबुद्धि, तू लड़ाई करणा है, कितने दिन में आया मेरे गैल, नू बता दे। दोनों गठजोड़ा लावांगे, बावली, हैं? ओहो। और सोडा की चीज लावांगे। मन्ने तो के लिया आयो, खाली बैग लिया आया, एक दर्जन केले तो लियांदा। अरे धरे सै इसमें, फल सै। क्यों मरण हो रही है, चर लिए। मरी नहीं। दो बुशट आरजू कड़ै है? अड़े हैं, सारे अड़े हैं, सारे तो मिल लिए, बरत मिलाप ही बाजा। चा की घूंट प्या दूं तन्ने, बरड़ावै नहीं सी। पौधा में डंगा इतना हो जाए है, माटी के राखी है। अरे, मैं कौन सा गेर दे है ऊपर रेत इतना फालतू। बाल करेंगे नहीं कोन्या। सुनो के? हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, वे शाम ने रुपये दिए थे, हाँ। न्यू कहूँ थे सवेरे दे दिए, ल्यो के काम खातर मांगो थे? अरे तमन्ना ने बोल ले, एक काम कर, हैं? तमन्ना ते देने रुपये 50,000 ही। वा न्यू कहती स्कूटी कढवाऊंगी भाई मैं। अरे बढ़िया ही स्कूटी दिवा दे, मैं 50 तो मैं दे दूंगा तन्ने, अर किमे वो लोन करवा लिए, पाछा किस्त भरी जांगा, कोई दिक्कत भी कोनी। क्यों? क्यों की होता? मेरी बाण नौकरी लाग रही, कमाण लाग रही, उसकी कमाई कड़ जा, उसने कोई घर थोड़ी ना बसा रखे इबे पहला। देख स्याणी, उल्टी बात नहीं, मेरी बाण के खिलाफ मैं एक शब्द नहीं सुन सकता। अर वा कमावे किमे करे, पर भाई का फर्ज भी होया करे, बाण खातर किमे देना लेना करना। अगर इसा ए लेण देण का जी करा है ना, तो मन्ने दो, मैं थारी लुगाई रही, रुपये दो, किते आणा जाणा उठ घुमा के ल्याओ, बालकां ने लेके जाओ, लत्ते दुआओ, चप्पल दिवाओ, पर ना आगे पीछे बाण बाण दिखे। थारी बाण वा चार चार दिन में तो घर आऊं आके बड़ा है, अरे उसने स्कूटी और कढ़वा के दे दो, क्यां तै? तो काम धंधा करे है, वो ठाली कोनी हांडती, ठीक है? ठाली हांडा। थम घर ना रहो। फिर म्हारा काम की गिनती है? और काम की क्या गिनती होती? घर ना पड़ा आदमी का क्या गिनती करांगे उसकी? क्यां तै? क्या कहना चाहो तू? मैं नू कहना चाहूँ, ये रुपये उसने ना देने बस। क्यों कोनी देने? मेरी बाण सै, मेरी बाण का हक सै रुपया पे। फिर मैं के हूँ? ता लुगाई सै, लुगाई वाला हक तेरे पे मिल रहा है, ठीक सै? मिल रहा है। के ना मिल रहा? के दिन रात थारा काम करूँ, बस यो हक मिल रहा है। दिन रात काम करूँ, काम करना है कोनी होंदा, ठीक सै? और भी काम घणे होया करे, करे तो ये रुपये है ना, उस तो मैं ना दूँ। आई बात समझ में? ये तो रुपये देने पड़ेंगे, जाके धर दे एक बार, मैं इतना काम कर रही हूँ, नहा धो के ना, हाँ, नू पकड़ा दे तो आगे तो उससे तो राखियो फिर वास्ता। वास्ता क्या है? मेरी बाण तो दूंगा रुपये, वास्ता राखो बोल, या लुगाई सिर ना वो है बोल, समझ में कोनी आती इसका के चाव है यार। ना उसका फोन आया था सोमड़ का। खेत कानी गया था, जवार छोड़ रखी के सुन्ने रोज राजा ने। छोड़ के तार खेंच रखे सै, नू को सुन्नी थोड़ी छोड़ रखी ज्वार, और मैं बैठा रहूं उड़े। माँ, हाँ बेटी। मैं जाऊँ आज 15 दिन खातर। ठीक सै बेटी, चाहे महीना में आइए, तन्ने कोई सोच कोनी। आज महीना में आइए। और के? क्यों? अरे छोरी की जा सै 15-15 दिन, बेटी, अच्छी बात कोनी है। और तू है ना, इन्हें घणी लाड ना लड़ावे। बाबू, मैं उड़े रहण खातर ना जा रही, नौकरी करूँ हूँ मैं। मेरी बात सुन। तो नौकरी और भी करे सै, सवेरे जा सांझ ने आ जा अपने घर में। ड्यूटी कने है, मेरी ड्यूटी देख किते है। मैं के कहूँ, मेरी बात सुन, जो नौकरी करेगा वो बाहर भी रहेगा, 2-2 हफ्ते भी लाग जा, 2-2 महीने भी लाग जा। छोरे फौज में लाग रहे हैं, 6-6 महीने में छुट्टी आओ, उन्हें तो कोई कोनी कहंदा। इस छोरी के पाछे क्यां खातर पड़ रहे हो तुम? अरे ठीक पाछे पड़ रहा सूं, तन्ने कोनी बेरा दुनियादारी का, कदे बाहर तो लिकड़ी कोनी, घर घर न रही सै, बाहर ने बेरा सै के माहौल है। इसी या बालक कोनी, पढ़ी लिखी समझदार सै, नौकरी करे है, सारी बातां का बेरा सै। अरे सारी कोनी बेरा, बालक सै पे तू खुद कहण लाग रही। ए बेटी, मैं आप जवाब दे दूंगी। तन्ने मेरे तै सारी बात बता दी ना, कितनी की जोखिम उठानी पड़े है, तन्ने कोई चिंता कोनी। वो देख ले झज्जर में पांच छह लुगाई एक उसमें ऑफिस में नौकरी करे, डीएसपी, एसडीएम, डिप्टी, वा पुलिस में के का करे, एसएचओ वार, एक और सब है। दुनिया उनकी बड़ाई गावे। अर तेरा बाबू देख ले तू, अरे बड़ाई गावै। न्यूज़ देखा जब ना, ये तो बस पड़ोसी एक बात सुण ले सै अर गा दे अपणा आगे। इब मन्ने नू बता दो, मैं जाऊं कि नहीं? तू जा बेटी, अर किसे चीज की चिंता ना करिए, आड़ै मैं आप साम ल्यूंगी। अर तेरा जी करे जै दिन में आइए। अम्बा आइए, अरे सुन, सांझ की सांझ कोनी आ जा भाई, सवेरे जाके ने। बाबू, बोली दूर पड़ जा है। बोली दूर कितनी सै? 2 घंटे लाग जाए, 3 लाग जाए, 5 बजे चले, 8 बजे अपणे घर नै आ जाएगी। कदे नानके गया सै? हैं, नानके गया सै, घणी सर पर ना चढ़ावे, समझ गई, दुख पाओगी। पढ़ाई लिखाई है, कागज काले करे हैं तो नौकरी भी करेगी, अर नौकरी करेगी ना तो बाहर भी रहोगी। छोरी के बारे में किमे कहण की जरूरत ना है। अर इब उन बहुआं ने भी देख ल्यूंगी मैं, के कहेगी। हाँ, तो सब क्याहें नै देख लेगी, बेरा कोनी तन्ने क्याहें का, ये कैसे ना है छोरी, उससे बड़ा हो ले सै, तन्ने के बेरा घटी का अर बधी का। सैणा, मैं देख ल्यूंगी घटी बधी, इब घणा रोला करण की जरूरत कोनी। कई इन बहुआं न्यू सुणावै है अक मैं अपणी लुगाई नै इतना छोह म्ह आऊं हूँ। अरे छोह की बात कोनी सैणी, तन्ने कोनी बेरा दुनियादारी का, समझ गी? तो थम बता दो ना, दुनियादारी में थम जाओ हो बाहर। अच्छा, बताण लाग रह्या। अरे बेटी सै ना, इतनी इतनी दूर भेजणा अच्छी बात कोनी हो। अपणे घर नै रह जा ना तो भतेरी सै, फेर ब्याह ध्या देंगे, फेर अगले भाई नौकरी कराओ ना कराओ, अपणे के दिक्कत सै। एक बात तो सै सैणा, बेटी आला खुद ब्याह के चाहे किते भेज दो, अर वो बटेऊ किते ले जाओ उसने, मारो, कुट्टो, पीटो, छेतो, बाहर काढ दो, दहेज मांगो, फेर तो न्यू कह दे अक बोले तेरे करम। अर छोरी आप तो ब्याह कर ले, जब वो मुंह ठडी है, बाहर नौकरी करे है, तो घटी बधी का कोनी बेरा। तो उल्टी बात ना करे कर सारी हाण। रहण दे, थारी ए चट, थारी ए पट, सिक्का थारे बाप का। चटपट के, हमने बेरा सै अर ज्ञान सै, तन्ने कोनी ज्ञान क्याहें का भी। बस आप आपकी चलाओगी, मन में सैणी हो रही सै, बेरा कोनी पुंजड़ का भी इसने नाश करवाई मानने और किम्मी बात कोनी। मेरी बात सुण, ये 15-20 दिन खातर और आगे न चालेंगे। आड़े तो देख लिए हैं सारे पहाड़ पुड़। घर के एक तरफ ते तो हाँ फिरी। ठीक है। तो। इब मेरे लेके चाहे कित्ते घुमाण ले चाल। तू घर क्यां ने न्यू मत बेरा पाटण दिए, एक तो नौकरी ना लाग रही, तने रुपये दे ले, किसे भी चीज की जरूरत हो ना, तो मेरे तै कहिए, हैं? तू उस बात की क्यों चिंता कर रहा है? क्यों बेरा लागण दूंगी मैं? अरे और ऊपर तो भाई ने 50,000 रुपये और दिए हैं स्कूटी कढ़वाण के। न्यू बोल्या, बेबे परेशान ना होइए। तो 50,000 में किसी स्कूटी आओगी? कम से कम वा ले 1.5 लाख वाली। स्कूटी क्यों ल्याणी है? और? घूम के आवांगे। तो स्कूटी भी ले लिए, रुपया की कमी थोड़ी ना अपने धोरे, हैं? और मन्ने वो तने वा राफ्टिंग पसंद है ना, वो किश्ती में बैठ, वा करेंगे आज शाम ने। और मन्ने वा जो साइकिल चलाया करे ना, कौन सी? अरे वो जो न्यू तार पे रहा करे साइकिल। अच्छा, वो के जिसी सर्कस में चाल्या करे? जा ने, मजाक बनावे मेरा। अरे मजाक करूँ, देखो स्यामी। उड़े ना जाणा। तो? वो पहाड़ के नीचे खाई सी रवे है ना उंडी सारी, और वो लंबी सी डोर रवे है, उतके जाणा है। तेरा दिमाग खराब हो लिया के? अरे तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? तने बेरा हम पहले ना फार्म भरवाओ हैं, साइन करवाओ हैं, अर काल ने किमे हो गया तो हम जिम्मेवार नहीं हैं। कदे किते घूमण ही ना पावां, मस्ती मजाक कर ही ना पावां। तो ये 15 दिन खातर फ्री तो हो लिया मैं भी, खूब मस्ती मजाक करेंगे, खूब घूमना फिरेंगे। मैं मेरे सारे शौक पूरे करूंगी। हाँ तो कर ले बाबा, तेरे शौकां खातर। जो हवा में झूला रहा करे ना, उसमें भी मेरी बढ़िया फोटो खींच दी मन्ने ना भी। फोटो आईफोन तो एक नंबर ही खींचूं। पहले तो शॉपिंग करनी पड़ेगी आप ही ने। अच्छा। सारे शॉर्ट कपड़े पहरूंगी मैं। के बात है, किस तरह कट्ठे हो रहे हो सारे? बेरा कोनी, दोनों जणी न्यू खड़ी हो रही जणु म्हारे सींग मारेंगी, बोलदी न चालदी। बात होगी। बात सुणोगे जब तो। फिर बक दो। आपकी या आदत तो सारां में गंदी लागे है माँ, कदे भी म्हारी बात ने सीरियस ना लेओ, हमेशा न्यू करोगी जणु तो हम कोई सूरी कुत्ती हाँ। अच्छा मेरी बहू राणी हो, बता दो के बात सै। बात या है बाबू, तमन्ना का रिश्ता खातर कहूँ थी, वो मेरे मामा छोरा कोनी के अमित, जो आड़े आया करे, देखे भाळे रिश्तेदारी है, उड़े कर दो थम रिश्ता। हाँ तू और बता, इसकी तो सुन ली। बताणा के था, सही कह है, हाथ तले की रिश्तेदारी है, सारी उम्र दाब बनी रहेगी, किते भाज के को जाना है। और फिर आपका रिश्तेदारी में लेके जा माँ, चाहे कित्ते आओ, कित्ते जाओ, किमे करो, कोई कुछ कोनी कहवे, राज करेगी। रिश्ता तो करना ही है थमने, एक थम देखते हांडोगे रिश्तेदारी, हम के बेरा कौन किसा परिवार मिल जाएगा, किसा छोरा मिल जाएगा। ये शरीफ छोरा है, दम पार भी पड़ जाएगी, दोनों के गुण भी मिलण लाग रहे हैं। बस सीधी हो गई, न्यू क्यों नहीं कहंदी अक छोरी सुहावे कोनी, हम देख के राजी कोनी, उसका नाम के टूक कोनी घलदे, वो आ जा जब, उसके लत्ते कोनी धुपदे थारे पे। तो घर भीतर बड़ा कद सी का माँ, अब गैर चालण लाग रही फेर रे, काल ना काला मुंह। बस। ब्याणी तो सै, ब्याह ब्यू के कोड ना होई। मैं न्यू एक बोल भी और नहीं छोरी के बारे में। मेरी सुन, तू इनने क्यों धमकाण लाग रही है? के कहना रे सना यार? अब बोड़िया ठीक कैसे? अरे, स्याणी हो रही सै, और बेटी तो ब्याहणी पड़ेगी। फिर स्याणी हो रही तो न्यू कहेंगे वा गैर चल है। माँ, उसने आड़ा मूर्ति बनवा ली। गैर कोना चालती वा, हम वो छोरा घरां कोनी ना, चोटी पाड़ के हाथ में दे दूं मैं। अरे तेरे सुणन में फर्क सै, न्यू कह सै तड़के गैर चाल पड़ी तो क्या कर लेगी? फिर किते मुंह दिखाण जोगे कोना होंगे। सुन ले भाई, ये तो सुसरा वो बात ने पट दे बाहर कोन लावां मैं। मन्ने सुण राखी सै। तुम तो म्हारी बात सुणती कोन साफ। ये कांड है ना, या करे सै, वा कोनी करदी, हैं? ये शब्द मेरे तै कोई दिन पहले ये ना बोले भी थे, स्कूटी के काम था उस टाइम पे, उस टाइम पे भी ये प्रवचन दे दिया। कोनी ना लागती, मैं बस इतना कहना चाहूँ कि टाइम तै उसने ब्याह दोगे ना तो ठीक रहेगा, क्योंकि बेटी चाहे नौकरी लाग रही हो, चाहे घरां बैठी हो, टाइम तै ब्याहनी अच्छी। म्हारी छोरी सै, हम अपना आप समझा देंगे, अपना आप ब्याह देंगे उन्हें, ठीक सै? थामने चिंता करने की जरूरत कोनी, अपना काम करो और टूक खाओ। अरे, हिसाब की बात करण लाग रही सै, मानती क्यों कोन तू? तो माँ म्हारी के दुश्मन थोड़ी ना है, उसके भला खातर कहती होंगे। अर दुनिया बात बनावे, तम राजी हो। तो थमने अच्छी भी ना लागदी वा? अच्छी ना, हमने उसकी फांसी तोड़ दी माँ। कसर भी कोनी घाल राखी। 6 महीने उसकी कमाई खा लेगी, 1 साल उसकी कमाई खा लेगी, ब्याह पार पड़ेगी। थ्यावस कर ले, ठीक सै, उन्हें आ जाण दो, आराम तै उसतै बैठ के बात कर लेंगे भाई, तन्ने के करना है, के ना करना। आया, बैठ के बात कर ल्यो। अरे भाई, तो लिए ना दीपक है, के तो इस बहू ने डांट ले ना, मैं किमे कर दूंगी दो हाथ। तू क्या करेगी? इसकी चोंच बंद कर। चल है। मार दे। ना मार ना। चुप रह जा। चुप है। नीचे ने बैठ जा। अरे सही कहण लाग रही सै, मैं करण लाग रही बिना काम है। कोई सी गलत बात करी इन्ने? अरे दूसरे की बेटियां जिद मारण चाले, तेरी छोरी ते तो हम तेज आवाज में बोले तो मेरी छोरी राह है, राजा में है। सीधी जबान को लगाऊंगा, ध्यान रख लिए। आग लगाने की जरूरत ना, पीहर ये जीवे, मरे ना है। हाँ जी, बे गल में लत्ता गेरे हांडे, तेरे सुसरे को दे। अरे रोला करने की तो बात है कोनी। अच्छा, सुसरे का आगे पल्ला करे तो इज्जत बन जाएगी, जो इज्जत तू रोज तारे म्हारी वा रे। डिग ले अगन, ना मैं ये तार देण देर ना। अरे माँ, एक सौ बात है, जो भाजेगी ना, भाजेगी जी, किमे कर। चुप रह जा। जा कोनी के? अरे, अगली तो आराम तै कहे थी, रोला तो तन्ने बढ़ाया सै। अरे, सही कहण लाग यो उनका मैं बोले सै। बाबू, तै उनकी सह ले है ना, जिद्दे खरा माटी हो रही सै, वो सिर पर सिर ना आके बोल रहा हमारे। एक बात बता, बोड़िया के गलत बोलना सै, अर रली मिली रिश्तेदारी सै, बढ़िया छोरा बताओ सै, तो अपना ब्याह में अटके सै, तम तो बिना काम का रोला करो माँ बेटा। रिश्ता करण में अर बताण में बहुत फर्क सै। क्यूकर बताओ वे, बोले कल नै वा भाजेगी, फेर न्यू करेगी। एक तो न्यू कह दे, अगर भी उसका घर बस जाएगा, थारी छोरी का थमने रिश्ता करना है, वा तो सै अलग बात। अर ये बड़े में लगाओ ना, एक तर लाख तै ना ब्याहूं इनका, उसका मीत का मेरी छोरी ने। इतना जोर ला रही है, ये के सागी भाई सै, मामा का सै, न्यू कहा करे, काके ताऊआं के भाई, अर बाड़ तलक और आई, कै दिन आओगा वो, इब वो ना ब्याह गया जी, वो आवे मीठा मीठा बोले, हाँ। और फिर जात भी ना पूछे। अरे तो के नन्नू का जोड़ा ब्याह दिए तेरा जचे, तो ब्याह कर लिए ना, टाल कर लिया, और थोड़ा दिया भाई, तू ओट ले तेरा बाबू ने, मैं ना ब्याहूं छोरी ने। कोनी मानना बाबू। हाँ, कुआर को चढ़ा दे उसका। बाबू, आराम से बैठ जा। ने धरे सै। ये मन्ने बेरा इसने क्या का लोभ सै? किसे ने किसे लोभ कोनी, ठीक सै? आज क्या क्या पट्टी बंध रही ना, अच्छी बुराई दिखदी है कोनी? हमने सारी दिखा बाबू, बेटा, तन्ने कोनी दिखदी। तू भी बालक सै, तन्ने कोनी बेरा, सारा ज्ञान कोनी। हाँ, तन्ने ज्ञान सै? हाँ। तो ले ले तो ज्ञान। अब पाओगे एक दिन दुख, मैं तो या कहण लाग रहा सूं, ना मानोगे तो। चेक करण आली किट ले राखी के मंगवाऊं? के बोलण लाग रही है भाभी? सही बोलण लाग रही हूँ जीजी, अगर इतने दिन ती घर तै बाहर रहेगी तो उल्टी ही पड़ेंगी, और कुछ थोड़ी ना हो है। के? के हिसाब किताब सै, इन बातां का कोई मतलब ना है। इन बातां का सारा मतलब सै। मन्ने बेरा आजकल की छोरियां का, नौकरी का नाम लेके ने घर तै बाहर रह के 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 करे हैं। अर बेबे, बता दूं, जब नाक कट गई ना अर या बात साची पाई, तो तू अर तेरी माँ कित्ते मुंह दिखाण जोगे ना पाओ। के हो गया? उल्टी गेरण लाग रही तेरी ननद। कर दिया कांड, करया ही काला मुंह। इसा किम्मे ना है, ठीक है। तो उल्टी गेरण लाग रही है, इतनी बावली बूच कोन्या मैं। ब्याही थी, हमने सारी बातां का बेरा है। मेरी ज्यां तो उल्टी आण लाग रही है। तबीयत खराब कोन तेरी, हम सारी समझाई, तू ढीले ढीले कुर्ते क्यां तै पहरे है, ठीक? भाभी, नौकरी करूँ हूँ मैं, अर धूप में खड़ी रहूँ हूँ, हारी बीमारी आती रहवे है। इसका मतलब यो कोनी अक थम मेरे पे इल्जाम लगाओगी। शिकल देख के बता द्यां हम ही। आई बात समझ में? तू हमने फद्दू बनावे के? या पागल बनाण लाग रही है हमने। दिखा, हाथ दिखा। देखिए, तेरे तो दादी ने नहीं बताई थी, एक बार चेक करिए इसकी। मन्ने दिखा। एक बार दे ना फिर, तू इतनी सीता सतवंती है तो दिखा ना। इसका मतलब कर लिया ना, शक कर लिया, तू हाथ ना दिखाती, इसका मतलब तो क्यों? देख ना इसका हाथ है। पागल वागल है के भाभी? रहने दे ना सुनीता, या खुदे प्रूफ करण लाग रही के प्रेग्नेंट है। अरे तू के चाहवे, के तो तू बता दे ना, मैं ढोल पीट पीट बताऊंगी सारे। बता ले किसने के। भाजे कड़े है, कै दिन ती लकोगी या बात। इब के करेगी तेरी सासू? इब किसकै मारेगी थप्पड़, अपणै किसकै? इब तो अपणा बेरा लाग जाएगा ना, इसकी बेटी ने इतना बड़ा कांड कर राख्या है। और मैं तो नू चाहूँ कि बहुत जल्दी या सच सामने आ जाए। आ गया सामने बावली, इब उल्टी गेरी, इब उल्टी ना थमै 8 महीना तई। माँ बेटी आगा ना लेवै। कदे तू देख, 2 मिनट में जाके माँ तै बता देगी कि वा उल्टी गेरै है, तेरी बात पर यकीन कर लेगी। किसी भी है सुनीता, लेकिन गलत में साथ कोनी देगी इसका, इतना तो बेरा डंडती का पीना। चल, देखांगे। हेलो। हाँ। यार, इतनी देर में फोन क्यां तै ठाया है मेरा? काम लग रहा था, बोल। मैं प्रेग्नेंट हूँ और भाभी नै शक हो गया। जल्दी से किमे न किमे करना पड़ेगा। मतलब? मतलब यो कि मैं प्रेग्नेंट हूँ, तेरा बालक की माँ बनण आली हूँ, तू बाप बनण आला है। इब आगी बात समझ में? तू एक काम कर, इसने कर दे रफा दफा, कुछ ना है इसा। रफा दफा कर दूँ, कुछ ना है, के मतलब है? प्यार कोनी करता तू, ब्याह कोनी करना तने? मतलब ठीक है, फिर मैं बात होई थी अपनी, इसका मतलब यो थोड़ी ना है तू मेरे नाम का बालक जाम के बैठ जाएगी और मैं तने अपने घर में ले आऊंगा। तो वे वादे, वे कसमें, वो घूमना फिरना, वो सब के था? वो तू ये तो कहा करती, एक मजाक मस्ती चाल रही है, मजाक मस्ती थी बस, इसने इतनी सीरियस क्यों लेवे है? तो यार, प्यार था जब तो मजाक मस्ती थी, तू नू क्यों कहने लाग रहा है? बर्बाद हो जाएगा सब किमे। तो तने बर्बाद करना तो बर्बाद कर ले, बाकी मेरा ना होगा कुछ भी, अपने आप पे आ देख। अर मैं तने ठीक कहूँ, तेरी भलाई खातर इसने रफा दफा कर और एक कानी हो। तो मतलब घरक्यां तै बात कोनी करै ब्याह की? तू पागल है के? तेरे बरगी के कितनी मिलै है मन्ने? मैं किस किस तै ब्याह करूंगा? काट फोन। इब के होगा? इस बालक का मैं के करूंगी? क्यूकर के जवाब देऊंगी घरक्यां ने? मेरे पे जवाब कोनी इन चीजां का। उन्नै तो नासां में धुआं दे दिया। क्यां तै भूंडा मुंह कर रहा है? हैं? एक प्रॉब्लम होगी छोटी सी। छोटी प्रॉब्लम ना पावै, प्रॉब्लम तो कतिए ना पावै। माँ, वा नहीं थी तमन्ना? घूमण फिरण जाया करती मेरी गेल्या। वा नू कह है कि मैं प्रेग्नेंट होगी। फिर होगी तो होगी, हम के करां? तो कही थी मन्नै, मेरे धोरै फोन फान करण की कोई जरूरत ना है, राग। अरे ओ मेरे बेटा, ये खखलत बाहर करे आया करे, घर ती बात ना आने दिया करे। ये छोटे मोटे मैटर ना अपने बाहर सुलझाया करे, ठीक सै? तो माँ, कदे मेरे मर जा, फिर इस बात का डर लागे है। के बात, नाज कड़वा लागे हुन? मर जाएगा क्यूकर? नहीं, मर जावा खुद खा। मर जाएगी तो मर जाएगी। राम राम जी। राम राम। राम राम। मैं तमन्ना की माँ, ये तमन्ना के बाबू। हाँ। बात करण आया थारे ते। करो। देखो जी, इज्जत सबकी एक सी हो है। म्हारी छोरी ने, थारे छोरे ने जो गलती कर दी। क्यां की गलती कर दी मेरे छोरे ने? मुंह उठावै अर चाले आवै है, के बात है? के गलती करके आया है रे तू? कुछ भी ना। ना जी, म्हारी छोरी के पेट में बालक सै, वो इसका है। अर मैं तो न्यू कहूँ, घर की घर में बात रह जाएगी, ब्याह कर दो दोनों का। हाँ, अर दोनों बालकां ने जी अनभोल में गलती कर दी, our new सै म्हारी भी इज्जत रह जाएगी, ना तो किते मुंह दिखाण के लायक कोनी रहांगे हम। नादान बुद्धि थी इनकी दोनों की। नादान बुद्धि थी। अरे नादान बुद्धि थी, अपनी छोरी डाटी होती, या इतना आड़ै जोड़िए, उसके दो रैपटे पाड़ कर वा सुधारी होती, तो इसी गलती ना करे। हैं? तन्ने के बेरा अक ओ मेरे छोरे का बालक सै? आप पूछ लियो ना जी इसते, थारे छोरे ते। ना, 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 मन्ने के मैं कही है कोनी उसते। अरे बेटा, वो तो तेरा ही नाम ले थी। फिर? इब मैं तेरा नाम ला दूं कि ये तेरा छोरा है, हो जाएगा? एक बात बताओ जी, न्यू बिना काम बात ना बताती मैं, मेरी बात सुनो। मेरा छोरा दूध का धोया है, मेरे छोरे पे इल्जाम लगाण तै पहले 100 बार सोचियो। मतलब म्हारी छोरी झूठ बोले है? बिल्कुल सरासर झूठ बोल रहा है। उन्नै काटो, मारो, तोड़ो, उसतै बूझो। अक ओ किसका बालक सै। हाथ जोड़ूं जी, तेरे हाथ जोड़, या बिराणा गू हम क्यों ओटांगे? मारया कर। मेरे पायां में गंगा जमना कोनी बहती। कोई बात नहीं जी, इसी मेरी बेटी, थारी बेटी, वही जितने। अच्छा, न्यू क्यूकर? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो ले। फटफट करणे पसंद कोन्या, अर लुगाई रोवै ना, वा तो मन्नै कती पसंद कोन्या। ठीक सै। हम कड़े जावांगे जी, म्हारा तो ना मेरा लेखा कुएं में पड़ अर झेरे में लिकड़ अर पड़ो तेरी छोरी। मेरे छोरे का नाम किते आ गया ना, तो खबरदार है, समझ गया? देख लो जी, गाम समाज में मुंह दिखाण जोगे कोनी रहांगे हमी। थारे हाथ जोड़ां, पां पकड़ां। फेर आड़ै धर्मशाला खोल रखी है मन्नै? अरे अगर ना तू घर आ जा, अगर मेरे छोरे का नाम ले देगा और मैं उसने डांट लूंगी। म्हारा दुख समझो जी। के दुख? एक माँ हो तो। हाँ, माँ सूं। कति छोरा बढ़िया तरीके तै पाल रख्या है, न्यू थोड़ी ना है। अब तेरी की तरियां अपनी एक छोरी काबू में नहीं कर सकी, किसे माँ बाप चाहिए। मेरी छोरी की जगह यो मेरा छोरा होंदा, थारी छोरी होंदी तो तुम बात अपनी जुबान नै भीतर रख। तेरा मेरा करण की टाल कर दे। मन्नै न्यू बेरा है, मेरा एक बेटा है जिसका नाम संजय है, और इस पर कोई आँच आ जा, मैं बर्दाश्त कोनी करूं। मैं तेरे, हट! समझाओ न तेरी माँ नै बेटा। माँ, धक्के मारोगे ना के? धक्के तन्नै मारने पड़ेंगे के? इसी नौबत आगी। न्यू बताओ, जै इज्जतदार होंगे ना, आप चले जाएंगे, के करोगे? म्हारी बात मान लियो, हम तो थारे पां पकड़ लेंगे, थारी जिंदगी भर में। लिकड़। आज तो आ गया है खंडवा बांध कने, आज पाछे नहीं, समझ गया? मैं इसी जा रहा है, न्यू कहूं मैं कि मैं खा पी के मर जाऊंगी। जवाब ना दे, काट दे इसने। वो भी ना करिए, सीन भी ना करिए इस मैसेज ने। ऊपर ते देख। हाँ, और देख, यो सौदा ना घर के भीतर नहीं आना चाहिए। आड़ै मैं बोलूँ ऊंचा, खामखा पड़ोसी सुनेंगे। ठीक है, मैं काटा समझ गया। काट और बाहर की बाहर। ठीक। आज पाछे ये इसे इसे बंदे मेरे घर में नहीं आने चाहिए और मन्नै बुरा नहीं होना पड़े। घर तै बाहर तेरा जी करै ना तो वो कर, मेरा कोई दिक्कत कोनी, लेकिन मेरे घरां नहीं आना चाहिए कोई भी। समझ में आई बात? ठीक है माँ, आगे तो इसी गलती ना होवे। हाँ, मन्नै अपनी इज्जत बहुत प्यारी है। मन्नै भी। कितनी देर में आओगी? के भले भुगत के आओगी, मन्नै तो लागदा कोना बेबे। सही है, जो भी होगा, अच्छा ही होगा। हाँ, के रहा माँ? माँ। के रहा माँ? बाबू, के बात है? बणी बात क्यों? कुछ ना बात बणी बेटा, धक्के मार के काढ दिए घर तै। न्यू बोले, थारी छोरी थारे बस की कोनी, म्हारे छोरे पे हाथ ठाण की, उंगली ठाण की जरूरत ना है। तो गलती तो थारी छोरी की काढेंगे ना, गलती काढें कित्थे अगले? गलती तो थारी बेटी ने कर राखी है ना। इब अपने बेटे की तो सारी बात छुपा ली और उघड़ गई थारी बेटी की। सही कहो है, सारी मेरी गलती है, मन्नै कदे ध्यान ना दिया बेटी को। इब के करूं, मेरा तो जीण का कोई खाना ना हम तो कह्या करती ना माँ, तो म्हारी बात तो तन्नै तीर बरगी लाग्या करती। क्यों कहूँ है इस छोरी ने? देख लिया होगा नतीजा ना कहण का इबे। घणी ए समझाई इन बोड़िया ने भी, मन्नै भी, ना तेरे एक पल्ले कोन पड़ी। अरे एक माँ ए हो सै इसी, अक जो बेटी की बात जाण जा, अक उसका बालक कड़े चाल रह्या सै, के करण लाग रह्या सै, कोई ध्यान नहीं करया इसने। अपनी औलाद में कदे भी कमी ना दिख्या करे, ठीक है? और जो हो गया सो हो गया। माँ कहा करे, कहता निर्भाग जाम जा अर कहा जा, तेरा निर्भाग जामगी, और तन्ने या बात स्वीकार ना करी। और जे इब भी म्हारी मान लेगी तो फायदा में रहेगी। देख रिश्ता देख राख्या, और अमित का पल्ला ला दे उसने, बस बहुत हो रही है। बेटी, मेरी भी इज्जत ढकी जागी, मैं थारा सारी जिंदगी स्यान नहीं भूलूं। इसमें स्यान वाली कौन सी बात होगी माँ? म्हारी कौन सी दुश्मन थोड़ी ना है, हम तो पहले कहा करते, हमने तो बेरा था सारी बातां का, पर म्हारी बातां पर तन्ने है कदे भी भरोसा ना करया। बेशक हम घर में काम करया करते, लेकिन हमने नू बेरा था कि आजकल के टाबर किसे हैं। इब को होगी गलती, ना तो माँ ने ध्यान दिया, ना मन्ने ध्यान दिया, बाबू ध्यान क्यूकर दे था। अब बेटी, तम तावली बात करो उड़े। अर इब से ना 5-10 दिन के भीतर है ना, इसके पीले हाथ करके ना, अर ब्याह देंगे। उन्हें समझा दियो, कह दियो आराम तै। ठीक सै बाबू, आ जाओ। आ लिए रे, देख ले, बहुआं ने के कहा करदी। आज भीड़ पड़ी में ये काम आई सै तेरे। रोवे सही बे। सही कहो है ये बहू, जो माँ अपनी बेटी ने इतना लाड करके, इतना भरोसा करके बाहर भेज दे है ना, अर वा बेटी मुंह पर इसा थप्पड़ मारे है बेइज्जती का, उस माँ का कोई जीणा कोनी। जब ए तो कहा करे के बहू कदे बेटी नहीं बन सकदी। बहू चाहे कितनी साची बोलदी हो, कितना घर का काम करदी हो, पर बेटी पे भरोसा होगा। बेटी ने जमाई मिल ज्या सूधा, तो न्यू कहें भला घर का है। अर बहू ने अपना खुद का बेटा बाहर घुमान ले जा ना, तो न्यू कहेंगे कि आंदे कब्जा में कर लिया। इतना ध्यान अपनी बेटी पे देना चाहिए। मन्ने ध्यान नहीं दिया तो नतीजा सामने है। इस स्टोरी में आपने देख्या भी होगा। तो अपनी बेटी पे भी ध्यान देओ कि जा है, के खावे है, किस तै बात करे है, सारी सोच समझ के फिर फैसला लेना चाहिए। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, एक प्रयास था आप तक पहुँचाने खातर एक संदेश। अच्छी लगे तो स्टोरी ने लाइक, शेयर, कमेंट कर दियो। इसी के साथ हमारी पूरी टीम की तरफ से राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।